کعبے کا احترام بھی میری نظر میں ہے، کعبے کا احترام بھی میری نظر میں ہے، سر کس طرف جھکاؤں تمہیں دیکھنے کے بعد، نہ ہے دیر کی ضرورت نہ حرم سے واسطہ ہے، میں نے جس صنم کو پوجا وہی میرا خدا ہے، تو کعبے کا بھی کعبہ ہے چہرہ میرے مرشد کا، کعبے کا بھی کعبہ ہے چہرہ میرے مرشد کا، کعبے کا بھی کعبہ ہے چہرہ میرے مرشد کا، کعبے کا بھی کعبہ، چہرہ میرے مرشد کا، کعبے کا بھی کعبہ ہے، چہرہ میرے مرشد کا، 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 زاہد تو کر تلاش خدا دیر و حرم میں، زاہد تو کر تلاش خدا دیر و حرم میں، میں پیر کی صورت میں خدا دیکھ رہا ہوں، چہرہ میرے مرشد کا، چہرہ میرے مرشد ہاں چہرہ میرے مرشد کا، چہرہ میرے مرشد کا، چہرہ میرے مرشد کا، چہرہ میرے مرشد کا، عجب داغ غلامی میری پیشانی سے ہے روشن، عجب داغ غلامی میری پیشانی سے ہے روشن، جہاں جاتا ہوں کہتے ہیں کہ یہ صورت ہے پہچانی، دیکھو چہرہ میرے مرشد کا، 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 چہرہ میرے مرشد کا چہرہ، میرے مرشد کا چہرہ، میرے مرشد کا، میرے مرشد کا، میرے مرشد کا چہرہ، جو مجھ کو دیکھتا ہے نام تیرا لیتا ہے، جو مجھ کو دیکھتا ہے نام تیرا لیتا ہے، میں تو خاموش ہوں نسبت میری خاموش نہیں، دیکھو چہرہ میرے مرشد کا، چہرہ میرے مرشد کا، چہرہ میرے مرشد کا، تو کعبے کا بھی کعبہ ہے چہرہ میرے مرشد کا، کعبے کا بھی کعبہ ہے، چہرہ میرے مرشد کا، کعبے کا بھی کعبہ ہے چہرہ میرے مرشد کا، ایک نور کا پردہ ہے، ایک نور کا پردہ ہے، چہرہ میرے مرشد کا، ایک نور کا پردہ ہے، چہرہ میرے مرشد کا، ایک نور کا پردہ ہے، چہرہ میرے مرشد کا، ایک نور کا پردہ ہے، چہرہ میرے مرشد کا، ایک نور کا پردہ ہے، چہرہ میرے مرشد کا، دستے ید اللہ کو ہم پیر دے پائے، دستے ید اللہ کو ہم پیر سے ہے پائے، دستے ید اللہ کو ہم پیر سے پائے، دیکھو پیر سے پائے، ہم پیر سے پائے، پیر سے پائے، ہم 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 پیر سے پائے، دستے ید اللہ کو ہم پیر سے پائے، دستے ید اللہ کو ہم پیر سے پائے، دستے ید اللہ کو ہم پیر سے پائے، اب جان سے پیارا ہے، اب جان سے پیارا ہے، سودا میرے مرشد کا، اب جان سے پیارا ہے، ارے سودا میرے مرشد کا، اب جان سے پیارا، ہاں ہاں سودا میرے مرشد کا، اب جان سے پیارا ہے، سودا
का अब जान से प्यारा है सौदा मेरे हाँ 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 अब जान से प्यारा है सौदा मेरे मुर्शिद का अब जान से प्यारा है सौदा मेरे मुर्शिद का। कुरान के कुरान की मैंने तो तिलावत की कुरान के कुरान की मैंने तो तिलावत की कुरान के कुरान की मैंने तो तिलावत की आहे मैंने तो तिलावत की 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 मैंने तो तिलावत की। उनके संगे दर से कुछ ऐसी मोहब्बत हो गई उनके संगे दर से कुछ ऐसी मोहब्बत हो गई उम्र भर की एक सजदे में इबादत हो गई इस तवज्जो इस इनायत के निसार जब जहाँ था वही कुरान की तिलावत हो गई आहे मैंने तो तिलावत की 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 पढ़ते पढ़ते बीती उमरिया पढ़ न सकी एक पारा पढ़ते पढ़ते बीती उमरिया पढ़ते पढ़ते बीती उमरिया पढ़ न सकी एक पारा पढ़ते पढ़ते बीती उमरिया पढ़ न सकी एक पारा जब से देखी तोरी सूरतिया पढ़ गई थी 100 पारा मैंने तो तिलावत की मैंने तो तिलावत की आहे मैंने तो तिलावत की मैंने तो तिलावत की कुरान के कुरान की मैंने तो तिलावत की कुरान के कुरान की मैंने तो तिलावत की कुरान के कुरान की मैंने तो तिलावत की कुरान ने समझाया कुरान ने समझाया नुक्ता मेरे मुर्शिद का कुरान ने समझाया नुक्ता मेरे मुर्शिद का कुरान ने अजी हाँ हाँ कुरान ने हाँ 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 कुरान ने समझाया नुक्ता मेरे मुर्शिद का कुरान ने समझाया नुक्ता मेरे मुर्शिद का कुरान ने समझाया आहे नुक्ता मेरे मुर्शिद का कुरान ने समझाया नुक्ता मेरे मुर्शिद का नुक्ता मेरे मुर्शिद का। क्यों गैर के दर जाए क्यों ठोकरे हम खाए पैर के दर जाए क्यों ठोकरे हम खाए क्यों पैर के दर जाए क्यों ठोकरे हम खाए आहे क्यों ठोकरे हम खाए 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 क्यों ठोकरे हम खाए। क्यों गैर के दर जाए क्यों ठोकरे हम खाए मक्का मेरे मुर्शिद का मक्का मेरे मुर्शिद का तैबा मेरे मुर्शिद का मक्का मेरे मुर्शिद आहे तैबा मेरे मुर्शिद का मक्का मेरे मुर्शिद का देखो तैबा मेरे मुर्शिद का मक्का मेरे मुर्शिद का तैबा मेरे हाँ, मक्का मेरे मुर्शिद का तैबा मेरे मुर्शिद का मक्का मेरे मुर्शिद का तैबा मेरे मुर्शिद का तैबा मेरे मुर्शिद। काबे का एहतराम भी मेरी नजर में है